आज तो मूं पूनमे री जाई री हूँ पोसिंदरा महादेव जी रे थोने। अन मोरे हाथे आके बे गाड़ी भराइन बेरा है, जणे सब जणे अधिक मास रो व्रत पकड़ियो है। मैं पोसिया परा हाँ पोसिंदरा महादेव जी रे थोने। आज पूनमे रो के नदी री कोठी पूजा अन स्नान करवाती डबल फल मले है। तो मैं देखो हमें आया रा नदी रे में मोटी मोटी पोन ऊभी है, पानी तो घणो है के थोड़ो है, पण नदी हेले है जरूर। कोठी री पूजा करवा वास्ते मैं जाई री हाँ के वसमाय तो आयो वानरो रो टोळो, वानरो ने भाळीने मन तो आवे बीक अने ए खवरावे रिया आराम थी बिस्किट, जाणे के कोई मनखो ने खवरावतो वे जेम। अने तो बीक नी आती, पण मन मारे आवी री, मैं तो मारे जाऊँ भी धके। पछे हुजे जणा आया ही तो मैं हमें जा परा नदी में स्नान करवा। देखो थोड़ो थोड़ो पानी तो हेले है, घणो तो नी, पण सब स्नान हुआ परा है। अन सभी पूजा पाठ करे रिया है। अन थी होचता विया के अणे में मूं नी हूँ, मूं एम नी हूँ के मूं अणो सबरो वीडियो खोसे री हूँ। अणो वीडियो खोसीन पछे मारो कोक लईए मैं कूँ। जरूर पछे मूं पूजा पाठ करूँ। देखो एक फूल जाई रियो है, ठेठ जाई बापसी ओरे पाए, श्रद्धा थी ओपे सड़ावा तो। पछे मैं कूँ, मैं मारो ही थोड़ो फोटो आवे रो है, मूं थोड़ो बापसी ने जल अर्पण करूँ परो, फूल अर्पण करूँ परा। अन पछे मैं अठे आई हाँ सता, तो मैं कूँ ओपरे पुरुषोत्तम मास री अठी स वात होबला परी। एक मास की जय, एक मास की जय। आज मैं पोसिंदरा महादेव जी व्रत कथा होबले। प्रार्थना करवा मोड़ियो। हे देवता, हे देवता, त्रिलोकी अभय देने वाले प्रभु, थारे शरण में। मारे व्रत कथा पूरी हुई परी है, ने हमें मैं आया हाँ मंदिर में बावसी रा दर्शन करवा वास्ते। ए हे महादेव जी, थे हाथ जोड़ो पर थोड़ी। मंदिर में दर्शन करवा न मले तो क्यों फेरी दिया परी, जठे दर्शन करा वठे फेरी तो देनी जरूरी है। अन पसे मैं अठाती आया लक्ष्मीदास जी रे मंदिर में, जो बा लक्ष्मीदास जी बैठा है, मैं को लक्ष्मा बा सा पावता हो तो पावो परी, नहीं तो जय लक्ष्मीदास जी की जय।